संगी भइयोरिन बआ बेद्दन कि इन्ना उचड़ी पद्दा नू पहान पुजार बाबा गही अगुवाई नू सुंदर सा अक्कुन एम इन्ना जो शुद्धिकरण वाला जो कार्यक्रम मना लगी रई, आ अइय्या उपस्थित मनर की इन्ना दव नना लगी एम इन्ना जुमुरकादम। चाला को बिनती, अक्कुन अखड़ा नू बरचकादम, अखड़ा नू हूँ गोहरारोम कि हे चाला आयो, एम जो नलख नना लगदम इय्या नीन खुश मनके और पद्दा खेप्पा नू सुख शांति चिके और जो इन्ना शुद्धिकरण नू, उधराना नू, एम इन्ना जो भाग उचकादम और अक्कुन उधरोम, तो इय्यन ती हूँ एमा गे शक्ति चिके, चाला ती शक्ति चिके। जय गे, जय सरना। जय सरना। जय चाला आयो। एम होरमर गे पूजन, पूजन, स्वीकार, स्वीकार ननके, ननके और अखड़न ती, अखड़न ती एमा गे, एमा गे होरमर गे दवले, दवले से, दवले से आगे शक्ति, शक्ति, सवंग, सवंग चिके, चिके, एम, एम प्रेम से, प्रेम से समटरार की रओम, रओम, अन्ने, अन्ने शक्ति, शक्ति, भक्ति, भक्ति, प्रेम, प्रेम चिके, चिके, निंग्है, निंग्है शक्ति नू, शक्ति नू उइके, उइके, हे चाला आयो, हे चाला आयो, इन्ना, इन्ना एम, एम होरमम, होरमम उधर की, उधर की पहान बाबा गही, बाबा गही संगे, संगे अखड़ा नू, अखड़ा नू पूजा, पूजा नना, नना लगदम, लगदम। चाला आयो, चाला आयो, धर्मेस, हे पुरखर, एम्है पूजन स्वीकार ननके और एमा गे होरमम गे प्रेम से रआ गे शांति चिके। भूमिका उराँव गे दवले सोझघोख चिके। एम ई अम्म गने अदिन शुद्धिकरण ननोम। हे चाला आयो, नीन एम्है पूजन स्वीकार ननके। जय सरना।